जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल डीएन शारदा म आप मन के। तो संगवारी हो, 2 दिन तत्पश्चात मोला एक ठा नया जॉब मिले हवय, सरकारी नौकरी। वाह! है ना, सरकारी नौकरी मिले मतलब अच्छा चीज हरे है। हमर घर में पहली बार कोई आदमी ला सरकारी नौकरी मिले भाई। अच्छा। है ना, हमर पूरा फैमिली में नहीं है सरकारी नौकरी में। आज भाई ला सरकारी नौकरी मिल गे त बहुत खुशकिस्मत है आज भाई, है ना। तो चला, आप मन ला अगर देखना चाहत हो सरकारी नौकरी ला मोर कि कतना सुख के काम है सरकारी नौकरी है, तो चला ना, आप मन ला जो नौकरी है तेला दिखात हूँ अभी, ठीक है, कि ना का के नौकरी तेला। चला। चलो। भाई, ये तो सरकारी नौकरी मिले तेला आप मन ला दिखाते हैं भाई, ये गिट्टी दिखाते थे, ठीक है ना। अभी जो हमर गांव में नाली खोदे काम चलत हे, सरकारी आए हवय, तेहा मोला नौकरी मिले हवय, मात्र 300 रुपया रोजी हवय ओखर, ठीक है। अगर आप मन ला भी ऐसे सरकारी नौकरी चाहिए रही तो मोर कर संपर्क करहा। यहाँ के ठेकेदार जो मोर पहचान के हरे, आप मन ला नौकरी दिला दे, देख सकत हे नाली बनत हवय, ठीक है। यही मोला नौकरी मिले सरकारी वाला। अगर तुमन ला भी चाहिए तो मोर कर संपर्क करहा, ठीक है। ये वाले ला डालना है। ये करा जो पास में जो है रेती उपलब्ध हवय और ये सामने जो दिखत हे गिट्टी उपलब्ध हवय, ये नाली बनत हे दे। ठीक, अभी इतना कन काम अभी हो चुके हवय। ठीक, अभी अउ बहुत दूर जाना है, अभी जो काम है महीना भर के है लगभग। ठीक है, अगर आप मन ला भी आना होही तो आ सकत हव। यहाँ ला काम के जो है ना सख्त जरूरत है अभी। यहाँ ला महिला और पुरुष दोनों ही मतलब उपलब्ध रह सकत हवा, अगर चाहा तेन मन ह। भाई, यहाँ जो है ना, आप मन ला ज़्यादा काम करना नहीं पड़ा, बस ये जो गिट्टी दिखत है ना, तेला लेगना है, ठीक है, और रेती हवय, तेला लेगना है, और ढाला ला बांधे के कुछ कुछ काम है, लेगे लायक आए के तेला आप मन कर सकत हव। और दू चार तसला जो माल निकलथे, गिट्टी सीमेंट वाला, रेती मिक्स वाला, मिक्सचर मशीन ले, तेला थोर थोर करके डोहारना हवय। ज़्यादा कन काम नहीं है, पता है, सरकारी नौकरी है, सरकारी का धीरे धीरे आराम से करना है काम ला। इहाँ ला एक ठे काम अउ हवय, जो सड़क दिखत हवय, इहू म अगर काम कोई भी व्यक्ति का आना रही तो आ सकत हवय। दिखत सड़क ये भी बने में प्रोसेस में हवय अभी। शाबाश! यहाँ भी बहुत सारा पोस्ट निकले हवय सरकारी नौकरी के, अगर कोई भी ला आना होही तो आ सकत हवय सरकारी नौकरी में। ये लइका कहाँ घूमे आ रहिस हवय? कहाँ है तुमन? हाँ? कहाँ है तुमन? हम तालाब है। तालाब का करे? अच्छा, हमको सिखा रिया है। हाथ पैर धोआ रहे। हाथ पैर धोआ रहे? हाथ पैर धोआ गे? कति धोआ, दिखा। धोआ गे? काकर बेटा तैं? काकर बेटा रे? नहीं आना आज? कहाँ नहीं आना तैं? काकर बेटा तैं? काकर बेटा आज? हैं? अमर के बेटा आज? त कमल के? कहाँ है कमल है? अच्छा, ठीक। तैं काकर बेटा आज? शिवपुरी। शिवपुरी के। तोर पापा कहाँ है? शिवपुरी। तोर भाई तो बहनी हुआ है रे? बहनी हो? तोर बहनी पापा कहाँ है? बहनी पापा। हैं? हाँ? वो रोशनी ला। तोर बहनी के पापा कहाँ है कि तोरे? बहनी के? पापा कहाँ है? शिवपुरी। हाँ, और एकर चाचा के? चाचा। हाँ? शिवपुरी ला। हाँ। ठीक। और अंजलि के चाचा के? अंजलि के चाचा के भी शिवपुरी। हाँ। ठीक। और तोर मम्मी के हस्बैंड के का नाम है? नहीं जाना। हाँ रे, नहीं। तोर दादा के बेटा का नाम है, बता का? दादा? तो बेटा का नाम है? दादा कहाँ है? बाबू नहीं है? अच्छा, बाबू के बेटा का नाम शिवपुरी। बात करो। हाँ, अच्छा जानता है। ठीक। होशियार है लइका। त भाई अभी जो है 1 बज गे हवय, त अभी लंच करे जात हन हमन, 1 बज गे त। 3 hours later. चलो जी, भोजन पानी हो गे, अभी जाथन फिर से अपन बूता काम में लगबो, सरकारी नौकरी में। तो चुप तो टूरा। चलो तुमन ला ना हमर पारा के जो मेकरी हवय, तेकर करा बात कराथों, ओमन का का करत हवय, चल दिखाथों तुमन ला। बहुत बिजी लगत हे अभी। तो खेल के तैयार हुए हैं संगी हो। का खेलत हव तुम? खिलौना खेल रहे हैं हम। का खिलौना? हमर मटका ला संगवारी हो। का? हमन काखर चक्कर में नहीं खेलत हन, आइसक्रीम के चक्कर में। हमन ice cream, ice cream, ice cream, ice cream. Ice cream खाए। गए वो गिरू। देख, मोर मटका में पूरा पानी है, फोटार हो गई। ये मत खेलावे तो गिर को। पकड़ना था, गिरा से था। बता मंडी, how क्यों? ये काई ते में गिर दे। मोबाइल है हम लोग को। अरे बाबा, बाबा। हाँ। ये दे। मोबाइल है? हाँ। हाँ? हाँ, कितना के हो? कितना के फोन है? 8 करोड़ 1 लाख 80 हजार। आईफोन। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। जब मोबाइल लो। ये ले भैया, धर तोर मोबाइल ला। तोला महंगा के दू के। हाँ। दू के चार, दू के गाड़ी, दू के मोबाइल। अरे कहना क्या चाहते हो? ये नहीं चुरे तो हो जाती बिगाड़ी। चार्जिंग जगह इसका हो? नहीं जाना। चार्जिंग जगह मोबाइल। मोबाइल में। मोबाइल में। फोन आता है। हेलो। हाँ। कोई मत दे मोबाइल तोर। तोर मोबाइल कोई मत दे कर। हमन ला ना बूता काम करत देख के देखत हसी मन ले दे। धक्का दे तिकरो काम चले लगिस। वाह, वाह, वाह। ये जैसे पंचर हो गे बेचारा। अच्छा खासा चलत रहिस हवय। पंचर हो गे। जेसीबी मेरी जान। आलम जानम ऐसा। चलो देख सकते हैं यहाँ ला। बूता काम छोड़ के। अरे, ओए, चल। अरे, इसने करबे ते हैं। सुते आए चाहिए ला। ए, टुरा देखा था, बूता काम करे छोड़ के सुते आए हैं ला। ऑफिस से कर सुताई क्यों खाने? दूसरे काम कर रहा हूँ। इसने काम कर रहे हैं यार, मुँह होते करते, को साथ नहीं मल बूता काम। भाई भी अब सेलिब्रिटी हो गए, जो चक्की मोर के मिला है, मोर दोस्त है, है ना, आन गाँव ले। Oh my God! Wow! बहुत बड़े फैन हो कदर से मोर है, चौधरी सब है। तो लगता है मैं वीडियो बना से भाई घर नहीं चला ना, मेहनत कर घर लगती है, कि बताए मिला। नर चक्की। हाँ भाई। कहाँ गए रहते हैं? हमन गए रहे घूमे ला। कहाँ? ऐसे ही। का करे? घूम का है भाई? हाँ। हाँ। का करे घूमे गए रहते हैं? हाँ भाई। यही देखा, घूमे का है? कहाँ घूम का है? ये जितेन यहाँ भाई सरकारी नौकरी थोड़ा लग गया वो। ये माना कोई मतलब पढ़े लिखे कुछ नहीं लगा, बस नौकरी तो नौकरी, ठीक है ना। योग्यता नहीं लगा, मात्र बेरोजगार रहना चाहिए आदमी है, तो नौकरी फिक्स हवय। बस भाई छुट्टी हमर सरकारी नौकरी के, 5 बज गए ना, 5 बजे छुट्टी हो जाती। आज हमर गांव के बाजार है, तो बाजार तो जाओ नहीं मैं, का पैसा कौड़ी नहीं हवय त। चला, आज बस इतने मिलबो, फिर कभू अगले साल हुआ।